तो का हाल बा भाई लोग। उम्मीद बा कि मस्त होखबालो स्वस्थ होखबालो। तब खेसारी बिया तार मालावा आजकल कैसन बिया। हमार स्वागत ना ए मर्दे स्वागत बाद में होई, पहले ही बताव कि तार मालावा कैसन बिया। का बात करो तड़ा ब्यास, तार प्रॉब्लम हमार प्रॉब्लम सेम सेम। ये तो लेटेस्ट न्यूज है। तो देख लो भाई, ई हमें खेसारी लाल यादव और एगो है जौन गानावा आइल बाटे माल के मोबाइल। ई गानावा एकदम दबा के बाजी, दबा के, लेकिन एक गानावा पर चोरी के ठप्पा लाग गइल बा। चोरा के नु गावल गइल बा ई गानावा, लेकिन जौन है रील में लइकवा लौकता, जौन खेसारी भैया के वीडियो में लइकवा ही बाटे। तहनी लोग के जानता रहलो नहीं। ओकरा बाद इ गानावा मार्केट में हिट हो गइल बा। तहनी लोग के पता बा, जौना लइका के लुल्ली खड़ा नहीं के तू हो एक गानावा पर रील बनावता। खेसारी भैया सोना पर सुहागा कह देले बड़े। पहले से ही गानावा रील पर तो ट्रेंड करते रहला, लेकिन और गा के ट्रेंड करवा देले हैं। ल ल ल देख ला मौसा। और जौन एक गानवा के स्टोरी बा, सिंपल बा, सटीक बाटे। जौन खेसारी भैया के मालावा भी दिन रात खेसारी भैया के फोन लगा के, बाबू खाना खाया, बाबू ये वो सब चीज करत रहे, बाबू कहाँ वो करत रहे। तो खेसारी भैया के मालावा के माई के शक हो जाला। और जानते बड़ा लोग कि माल के भौजाई कितना चतुर चालाक होली सो। तो खेसारी भैया के मालावा के भौजैया इनकरा मोबाइलिया के लक जानत रहे, और पूरा जौन बात भई रहला खेसारी भैया के संगे, वो फोटो वोटो सब दिखा देवेले। अब बात कल जाओ कि एक गाना में के अच्छा काम कइले बा, तब काहे ना खेसारी भैया होखस, चाहे हीरोइन होखस, चाहे बैकग्राउंड डांसर होखस, सबके सब अच्छा काम कइले बा। और खेसारी भैया तो यही कुल खातिर जानल जाले। तो गाना वहाँ काहे ना फेमस होई। और बात कल जाओ जे गाना के म्यूजिक कैसन बा, तो गाना के म्यूजिक एकदम जानदार, शानदार, मानदार, एकदम जानदार बा। तो हम देता नहीं गाना के 10 में से 10 नंबर। तो ना चलो ठोक लीजिए, 5,000 लौटे दिख जाना चाहिए।